जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल में आप मन के स्वागत करत हूँ। तो आज मैं बनाहूँ कढ़ी। तो मिर्चा के कढ़ी बनात हूँ संगवारी हो, देख सकते हो कितना बढ़िया से हमर कढ़ी बन के तैयार होए। खट्टा, मीठा, तीखा, बहुत ही अच्छा टेस्ट आथे संगवारी हो हमर कढ़ी के। तो आप मन भी इस तरीके से बना सकते हो और 15 से 20 दिन तक एला स्टोर करके रख सकते हो संगवारी हो। तो चलो एला बनाथन, स्टार्ट करथन। तीखा अउ चटपटा हमन बनाबो आज हमर ये मिर्चा के कढ़ी। तो चलो स्टार्ट करथन संगवारी हो। तो मैं मिर्चा ला इस तरीके से काट ले हूँ, देख सकते हो एक पाव मिर्चा हरे हा। एला मैं पानी में डुबा दे हूँ संगवारी हो, आधा घंटा पहले। आप मन भी पानी में डुबा देना। पानी में डुबाए से का है, हमर जो मिर्चा के जो बहुत ही ज़्यादा तीखा रहिथे संगवारी हो, वो ह थोड़ा से कम हो जाथे, है ना। तो बहुत तीखा अक्सर इंसान नहीं खाए, बहुत ही ज़्यादा तीखा हो जाथे। तो या आप मन ह मोटा मिर्चा भी ले सकते हो, मैं पतला मिर्चा ले हूँ। अगर आप मन तीखा ज़्यादा नहीं खात हो त, लेकिन कढ़ी बनाबो संगवारी हो तो तीखा मिर्चा ही अच्छा लगथे। तो एला मैं आधा घंटा पहले भिगो के रख दे रहे हूँ, देख सकते हो। तो एला मैं बनाहूँ सरसों के तेल मा। तो अब मैं डालत हूँ सरसों के तेल। तो ये लगभग 3 चम्मच हरे संगवारी हो तेल हा, सरसों के तेल। तेल गरम हो गए, अब एमा डालहूँ मैं सरसों। अब ये हरे कढ़ी पत्ता संगवारी हो, मीठा लीम हरे, डाल देना, बहुत ही अच्छा टेस्ट आथे एकर से। अब जाही हमर ये मिर्चा हा। बस संगवारी हो, एला हमन ला अब थोड़ा से भूंजना है बे, थोड़ा से ब्राउन होने तक, फिर ये हो जाही। बहुत ही सिंपल प्रोसेस है संगवारी हो, बहुत ही अच्छा लगथे ये वाला कढ़ी है। अउ आप मन हा ये मिर्चा के कढ़ी ला अपन 15 दिन तक स्टोर करके रख सकते हो, कुछ नहीं हो संगवारी हो, दही के कढ़ी है। तो चलो एला थोड़ा से भुजान देथन। अउ हाँ, हमेशा ढक दू संगवारी हो, जब भी आप मन मिर्चा कढ़ी बनावत हव, काबर कि मिर्चा के जो कढ़ी है संगवारी हो, बहुत ही ज़्यादा वो होथे, खरखराथे। एखर कारण से ना बहुत ज़्यादा खांसी आथे। तो आप मन ह बिल्कुल भी ध्यान रखना कि जब भी आप मन मिर्चा कढ़ी बनात हव तो ओला बिल्कुल ढक के बनाहू। यहाँ पास में हम लहसुन ले हव संगवारी हो, देख सकते हो 15 कली लहसुन है। तो लहसुन जतके डालबो ओतके अच्छा टेस्ट आथे हमर कढ़ी में। तो एला मैं कुचर लेथव। यही स्टेज में मैं डालहूँ संगवारी हो हमर ये शक्कर ला। तो आधा चम्मच से भी कम शक्कर डालत हव संगवारी हो। शक्कर से का है, जो हरापन है संगवारी हो, वो हमर बनाए रखही। हमर जो मिर्चा है वो हरा ही हरा ही रही और अच्छे से तला जही। और थोड़ा से संगवारी हो जो मीठा है वो थोड़ा से एमा लग जही मिर्चा मा। तो एकर से का है ना, खट्टा मीठा बढ़िया से हमर और तीखा तीनों के बैलेंस बने रही संगवारी हो, है ना। तो आप मन थोड़ा से, सॉरी, शक्कर डाल लेना, है ना। खट्टा मीठा तीखा मस्त बढ़िया हमर कढ़ी बन के तैयार होही। और अगर आप मन ला शक्कर का डालना अच्छा नहीं लगे संगवारी हो, तो आप मन दही ला बहुत ही अच्छा लेना, मतलब ताज़ा दही लेना संगवारी हो, ताकि ओमा थोड़ा से मिठास बना रहा है। मैं थोड़ा से खट्टा दही लूँ संगवारी हो, मिर्चा के दही खट्टा रहिथे तो अच्छा लगथे। अगर आप मन शक्कर नहीं डालहू तो ओमा आप मन ह ताज़ा दही ला डाल सकते हो। हमन डालबो एमा लहसुन, तो मैं लहसुन ला कुचर देहूँ संगवारी हो, मैं डाल देथव मैं। अब पारी सूखा मसाला के, तो मैं एमा डालत हव 1 चम्मच के पुरतन ये धनिया, आधा चम्मच हल्दी। अब ये कश्मीरी लाल मिर्ची हरे संगवारी हो, एमा बहुत ज़्यादा मिर्चा है, तेखर कारण से मैं कश्मीरी लाल मिर्ची डालत हव कलर के लिए। आप मन ह सिंपल, मिर्चा की वजह से बहुत ज़्यादा खांसी आथे संगवारी हो, देख सकते हो। तो मैं यहाँ बस 1 चम्मच, सॉरी, कश्मीरी लाल मिर्ची डाले हव। अब एमा जाही बेसन, त मैं 2 चम्मच बेसन डाल देथव संगवारी हो। ये देखो, अब बस एला थोड़ा से हमन ला, सॉरी, भूंजना है एला, थोड़ा से भूंज से हो गए है। अब दही डालहूँ संगवारी हो, तो एमा मैं 4 चम्मच गाढ़ा लूँ संगवारी हो, देख सकते हो बहुत ही गाढ़ा है मोर दही हा। तो दूध ह जल के रहिस, तेखर कारण से गंजी भी जल गए। त दही देख सकते हो संगवारी हो, दही बहुत ही ज़्यादा गाढ़ा है, देखो, देख सकते हो। तो मैं एमा 4 चम्मच डाल देता हूँ, आप मन जितना डालना चाहत हो उतना डाल सकते हो संगवारी हो। दही डाले से हमर साग जो है बहुत ही अच्छा ही लगही। देख सकते हो मैं दही डाल चुके हूँ, तो अब एला मिलाहूँ मैं हा। तो मैं गैस ला बंद कर दे रहे हूँ संगवारी हो। आप मन जब भी दही डालथो कुछ भी सब्जी में, तो आप मन गैस ला बंद कर दे करो। तो मैं गैस ला बंद कर दे हूँ, एला मिला दे हूँ मैं हा। अब ओखर बाद डालहूँ मैं हा अपन नमक ला। तो संगवारी हो, मैं दो ठो नमक डालहूँ, काला नमक भी और सादा नमक भी। अगर आप मन हा एक ठन नमक डालहू तो ओला भी चल जी संगवारी हो, लेकिन काला नमक डाले से हमर जो कढ़ी है वो बहुत ही अच्छा टेस्ट आही। तब मैं डाल देथव अब 1 चम्मच के पुरतन सादा नमक। काला नमक ला थोड़ा देर बाद डालहूँ। अब एमा जाही पानी, तो मैं हा आधा गिलास के पुरतन पानी डालत हूँ। तो आप मन देख लेना संगवारी हो कि कतका रसा आप मन ला चाहिए। सब्जी हो गई संगवारी हो, अब मैं बंद करहूँ। तो ओखर पहले आप मन ला बता देथव कि मैं काला नमक नहीं डाले रहूँ, तो मैं काला नमक आधा चम्मच डाल देथव यहाँ पास। अब हे हमर गरम मसाला के पारी। अब एमा जाही गरम मसाला, तो एला मैं घर में बनाहूँ संगवारी हो गरम मसाला। आप मन वीडियो देख सकते हो कि मैं कैसे बनाहूँ, बहुत ही अच्छा बने है, स्वाद भी बहुत अच्छा है संगवारी हो, खुशबू बहुत अच्छा आथे एकर से सब्जी के। तो ये देखो हो गए, मैं फ्लेम ला बंद कर देथव अब गैस ला। बन के रेडी हो गए हमर ये साग ह संगवारी हो। देख सकते हो कढ़ी हमर खट्टा मीठा तीखा बढ़िया से हमर ये कढ़ी तैयार हो गए संगवारी हो, मिर्चा के कढ़ी। तो एला आप मन हा 15 से 20 दिन तक आप मन हा फ्रिज में स्टोर करके रखू तो बिल्कुल भी खराब नहीं होए संगवारी हो। तो एक बार जरूर से बना के देखू। अगर आपके घर में ज़्यादा मिर्चा आ जाथे तो इस तरीके से बना के आप मन हा एंजॉय कर सकते हो संगवारी हो। एला आप मन हा सब्जी में, चावल में खा सकते हो, रोटी में खा सकते हो, है ना, पराठा में खा सकते हो। बहुत ही अच्छा स्वाद आथे एमा, टेस्ट भी बहुत ही अच्छा है एकर। तो फिर मैं विदा लेवत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।